कमाण लाग रहे हो, पर कोई फायदा नहीं थारी कमाई का। तो क्या करेगी, और ये खाण लाग रही सवेरे पहले पॉपकॉर्न। 10 रुपये का पैकेट आवै है, इसे में जोर पड़ गया। 10 रुपये कड़े तै आवेंगे? मेरी बात सुनो, मन्ने ना इस घर ने देख के बहुत शर्म आवे। नू करो के तो घेर में नया घर बना ल्यो, ना इसने सुधरवा ल्यो। साले पाड़ दिए, छोटा घर है के यो? घर तो छोटा कोनी। तो? फिर इब काम का ना रह रह्या यो। अच्छा, के करां फिर, बेच दें इन्हें? बेचण की कोन कहंदी। तो? घणे रुपये हैं, के छाती पे धर के ले जाओगे? घेर में बना ल्यो। पर तो इसमें क्या दिक्कत है, 15 साल सारे इसने ही। फिर? फिर? देखियो, इसकी दीवार सारी क्यूकर झड़न लाग रही। तो टाइल लाग जाएंगी। बीच-बीच में झाड़ू काढनी पड़े। हाँ, बस झाड़ू न रोवा है, नू काम कोनी होंदा। टाइल लाग जाएंगी, इसमें बता के दिक्कत आ रही है? तो वो काम भी ना करवाते थम। तो हो जाएगा, फिर मकाना क्यों जिक्र छेड़े है, नू टाइल लगवानी है, रिपेयरिंग हो जाएगी मकान की। तो वा सारा की होगी रिपेयरिंग भी, नू कोनी एक दो दीवार की करवा दी बस। अर या फर्श भी चेंज करवानी है। एक तो आराम तै बोल, बाबू बैठा है परे ना, ठीक, आवाज जा है। तो के मैं गलत थोड़ी कहूँ, के मैं लड़ूँ हूँ? अरे सही बोल रहा है, लेकिन फिर भी थोड़ा ठीक कोन लगा, आवाज जा बहू के बाहर तई। एक या फर्श चेंज करवा दो, व्हाइट कलर की टाइल लगवा दो इस पर भी। संगमरमर ना लगवा दूँ? ए भगवान। इसमें क्या दिक्कत हो रही? सही है तो। यो पत्थर पुराना हो गया बहुत घणा। वाह भाई वाह, शाबाश। ना इस पर पोचा लागता इब ढंग तै। फिर उसमें आपे लग जाएगा। जो कहूँ ना, वो कर लो आराम तै। अच्छा, क्यों मेरे लिए कोन समझ आंदी? थारली तो सारी समझ में आवे, पर एक आधी मेरी भी समझ लियो। इन बातां तो रहने दे, और रोटी राटी जुगाड़ कर ले, जाऊंगा फिर लेट होने ला रहा। मैं कह रही हूँ ना, वो काम भी करवा दियो ना, फिर मैं बाबू ती बात करूंगी। हाँ, फिर बाबू करवा देगा, करवाना तो मन्ने ही है। तो वो भी धमकी नहीं रही, देख, काम कर ले, आगन होगी। हाँ भाई भगत जी। हाँ भाई। पढ़ाई पर ध्यान दे के मैं फोन फोन में है। पढ़ के करना भी के है, इतना तो पढ़ ही लिया कि काम चल जा। बाबू कह था ना, फोन में लग रहा है ना, समझा दे के मैं। तो इब आगे पढ़ाई करूँगा के? क्यों? अरे इतना खर्चा लाग रहा है भगत जी। मान गया, काम चल जाए इतना मैं पढ़ लिया हूँ। इब तो बता दे, पढ़ लिख के आदमी क्या करया करे? नौकरी करेगा, यही तो करनी है। अपना पहले इतनी कमाई है, मैं क्यों करूँगा भाई? अब तो नॉलेज तो जरूरी है, पढ़ा नॉलेज होगी आगे काम। नॉलेज बहुत सै मन्ने। अरे नॉलेज तो सब भगत जी काम आओगी, पढ़ाई वाली आगे है, बेकार कोन जावे है। और ये इतना रुपया के काम आवा अपने? रुपये तो क्या होगा भाई, रुपया अपनी जगह है। सारा रुपया है खेल आजकल है। नॉलेज कोनी इकट्ठी हो रुपये तो भाई, नॉलेज तो पढ़्या तै होगी, डिग्री तो पढ़्या तै मिलेगी। डिग्री वे करया करे जिन्हें नौकरी लगना हो। इतना होना चाहिए कि बेरा पड़ जाए, थोड़ी बहुत इंग्लिश में आ जाए, बोलना पड़ जाए, बस इतना ही है। मैं तो बाबू तै कहूँ था, मैंने वकालत करा दिया तो ठीक था। बोला एडवांस अगली बात पकड़ा, पहले बात नहीं छोड़ दिया। भाई तै बता दे, अपन जरूरत भी के है? जरूरत तो लोगों का नौकरी करांगे क्या अपन? लोग अपने करेंगे। अरे लोग तो अपना कर रहे हैं, लेकिन भाई टाइम का ना बेरा पाट्या ना, पढ़ ले ना आदमी तो थोड़ा काम आ जाए कितने भी। मैं थारला काम संभालूंगा। ठीक है। जैसे थी मेरा। लेने दे मौजी में। हाँ, काम बनने का है, पर ना बनने का कोन तेरी। कोई नहीं, थारे भरोसे हूँ मैं भी। खेत कान जा रखवा? ठीक है। नुई ना बेरा हुआ कड़े सीखे डोली अपनी। बाबू तो सही रहो, बाबू गलत कोन होंदा। बाबू नु कहा भाई साहब, उन्हें समझा दे कि मैं खेत खाता संभाला कम से कम। कोई ना, बाबू ने कह दिए, यो ही काम देख लेगा अपना ही। हाँ, तै ना समझी, बाबू ने कह दूँ मैं। समझ गया भाई, के सारी आज समझाओगा, क्यों मेरी छाती भरे है। चलो भाई, छाती लागे तने भर दी तो फिर के कमाई, के फायदा कहने का। अक्षय। हाँ माँ। यो भाई कुलदीप ठीक कह रहा सै, तू इसकी बातां के घणे तावला तावला जवाब मत ना दे। पढ़ाई तेरे काम आवेगी, इसके नहीं आवे। माँ, तै भी भाई के साइड लियो है। यो के गलत कह रहा है बेटा, तेरा भला की कह रहा सै यो। ठीक सै, मेरे कोन बस की पढ़ाई पढ़ी, बतेरा पढ़ लिया। सही है भाई। यो कोनी मानना। ले, आज कड़े तैयार हो रहा बाबू, किते ब्याह भी में जाए? हाँ, जाना था प्रोग्राम में। क्या? के समझाओ इसने तुम्हें? ये बिल्कुल कोनी मानना। नहीं? ना, मैंने कई बार समझा लिया। ये तो तीन एक से हो गए बस। मन्ने सुनाओगे सारे। सारा ने बेरा तेरा भाई, बताइए के कहूँ मैं। सारे यार रिपोर्ट दें तेरी, सुनदा है कोनी। तो मन्ने भी तो बेरा है। तो तीनों में तो कोई सा की तो माने। किसे की तो मान, सही है माँ। मैं अपने मन की मानूंगा। भाई, बड़े बूढ़ा की मान्या करें। तो बाबू, तै बता, ये भाई यो काम संभाल रहा है, इसका मैं हाथ बटाऊंगा, तो इसने सारा मिलेगा। अरे तो इबे क्या जरूरत पड़ रही है, पढ़ाई पूरी कर ले, फिर हाथ बटा लिया, अड़े रहना है। तो मैं समझाना चाहूँ, इबे क्या जरूरत पड़ रही है, कच्चे काटने तो मैंने वे। रे मन की करणिया है ना, दुखी पाया करे। तू इब तो काचे काटण की कहवै है, आगे उम्र बहुत लाम्बी पड़ी है, बुढ़ापा भी आवेगा। हाँ। या तो बुढ़ापा में कमाणा है और करणा के फिर? बेटा, काचे काटणिये पढ़्या ना करे, तंग होया करे काचे काटणिये। ध्यान तै पढ़ ले। पाछै समझ में आओगी इसके, क्या बात है, मैं कोनी, मैं जाऊँ बाबू, लेट हो रहा हूँ, ठीक सै? समझा दे भाई ने। समझा दिया, एक बार के सुआ लगा दूंगे। ना तो फिर मैं खेतां में ले जाऊंगा, खेतां में समझाऊंगा। मैं तो कहूँ ले जाया कर इसने, इन्हें कहूँ नू तो बता दे, आप अपने किल्ले आड़ा है, भैया डोली है, इन्हें नू ना पड़ोसियां बढ़िया पावा कुआं। बाबू, ना तो मेरा पढ़ाई हो, ना मेरे पे खेत पे काम हो। ले टिक पल्ले ये। तू कोनी हो भाई, इन खेतां ने कौन संभालेगा? तेरा बापू कितना तगड़ा जमींदार है, बेरा है तने, गांव में नाम है। अपने कितना रुपया रहा, मजदूर करेंगे काम, आपां क्यों करांगे? बेटा, मजदूर भी संभालने हो है, मजदूर एक किल्ले काले तो ठीक सै, वो तो ठेका पै ठुवा देंगे। इसकी पढ़ाई जरूरी सै, जब पढ़ाई करके ना यो किते अपने पैरां पे खड़ा हो गया ना, तो जिंदगी बन जावेगी। ठेका आले बेरा है तने, कब्जा कर ले, गिरदावरी नाम करा ले हैं, और गिरदावरी टूटनी मुश्किल हो जा है। इनका काम भी है खेतां में संभालना थोड़ा बहुत भाई। बाबू, बस एक चीज के पीछे पड़ रहे हो, पढ़ ले, पढ़ ले, पढ़ ले, पढ़ ले। मन्ने बता दी, मेरे बस की बात कोनी, ना मैं पढ़ूं, ठीक है? इब तने बेटा नू कोनी बेरा, अपने खेत में कौन सा पेड़ खड़ा है और कौन से खेत में कौन सी फसल बो रखी है, नू काम किस तरह चलेगा भाई? जाऊंगा, बेरा पाट जाएगा। शुरू में किसे ना बेरा पाटता, थोड़े दिन में संभाल दूंगा अपना आप। भाई, समझा ले ना। करे तो अपने मन की, बाकी कुलदीप तने सही समझा रहा सै। ठीक सै माँ, थारा तो यो ही सा। भागण की लागी रहे, 2 मिनट बात करां जिब भाई, 2 मिनट बैठा तो कोनी, बड्डा बुड्ढा धोरै बैठा है, समझे। यो ए अनाड़ी सै, वो तो ठीक सै कुलदीप, उसने जुकर कहा ना, हमारा कहना भी मानै है और अपने हिसाब किताब तै दाऊं भी चाल रहा सै। तन्ने बिगाड़ रखा है लाड प्यार तै यो, लेर जिब पैसे काट के दे दे है। हाँ, माँ तो भुंडी होवे है, माँ अच्छा कर देगी ना, जब भी औलाद बिगाड़ दी। पाँच मांगे 10 देवे ही ना, तो बिगड़े तो गए। फिर क्या हो गया, बालक सै, दिया भी जावे। तू मेरे से कौन सी नौली दे दे बस, होली आ रही सै, ले सिमवा दे एक सूट। कितने सूट पड़े? ये मेरा बात इन्होंने जाके दे, पहर के दिखा, वो सूट, बढ़िया सूट पहर के दिखा। अच्छा। सूट ला दे, सूट ला दे। तने पहर के दिखाऊंगी, पायां में चुरासी घालूंगी, जब तने दिखूंगी, ये पहरी। चाय पी लियो तो माँ, किमे पीसे दे ना, 200-250। हाँ रे, तेरा तो रोज का काम हो गया, मैं कित तै लेके आऊँ? ये रोज का कड़े हो गया, मैं मांग दिया थारे पट मेली पड़ जा है, बड़ला ने तो जद्दे काट के दे दो, ल्यो भाई। तो बड्डा किमे काम खातर मांगे है, तू तो फिजूल खर्ची खातर मांगे, बता कित तै देऊँ मैं तने? अरे क्या कर भी मांगे भाई तेरी माँ पा? मोटरसाइकिल तो दवाई कोनी बाबू तने, वा भी भाई ने दवाई कुलदीप ने, इब तेल खातर तो दे दो पीसे। अरे मोटरसाइकिल दवा दी, वा तो ठीक सै, किमे काम धंधा भी कर लो भाई थोड़ा बहुत, हैं? तेल के पीसे भी उस पर ले के? 1 लाख रुपये की मोटरसाइकिल दवा दी उसने तेरे ताई, बोल। तो उस पर कड़े ल्यूं, तेल के तो थम दे दो। तो कमा कौन सकेंगे, हम कित तै दे दें? बस तेल के पीसे माँ बाबू ले ले, देख्या जमाए। क्यूकर बैठा तू? माँ थोड़ी आगे हो, और तू इस साइड आ, इस साइड आ जा। इसने कोनी अक्कल, ठीक? अभी भी देख क्यूकर बैठा है। कोई बात नहीं। हाँ भाई, इब थोड़ा बहुत कमाण लग जाओ, इब ताई तो गाड़ी चल गई, आगे मुश्किल हो जाएगी तमने। मैं वही बात कहने खातर आया हूँ बाबू, मैं मंडी में गया था भैणी, हाँ। और उड़े काम देख के आया हूँ मैं, मेरे पर रोज की रोज मांग्या कोनी जांदा। तो यह बात इसने भी समझा दे भाई। देख बाबू, इतने पीसे है ना, इतने मौज लो, क्या ना टेंशन ले बैठे हो। बेटा, मरे पाछे के करोगे फिर? इतने दे देंगे फिर। इब आगे की सोच के चालां, के बेरा काल का दिन लिकड़ेगा कि नहीं लिकड़ेगा। अरे, आगे की सोचा पाछे भविष्य बनाया करे, पिछली तो कोई बता दे, आगे ही बता दे उन्हें। देख कौन कहे या बात भी। तो मेरा टाइम निकल गया भाई। बाबू ठीक कह है, ले जब ठाई मोटरसाइकिल, बेरेड़े, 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 के करे यो? के काम धंधा देख ले। देख भाई, जिद कहंदा अच्छा लगा या बात, तने दवाई हो पीसा था, कुलदीप भाई ने दवाई सै, और ठीक सै, मैं तो कित्ते हांडू। तो कुलदीप भाई अपना बड्डा भाई होगा, उस तै छोटला सै फिर आप ही। हाँ। तो सारा खर्चा वो ही ठा रहा हूँ, देखे तो थम के करो सो, बैठ के खावे हो। अरे तमने प्यार करे सो, मेरा भाई मन्ने प्यार करे, इसलिए तमने दुआओ ना, आजकल कौन दुआओ भाई? बाबू, तड़कै म्हारा ब्याह हो गया फिर? हाँ, तो कमाना तो पड़ेगा भाई। फिर? फिर भी चाल जा खर्चा, इतनी टेंशन मैं तो ना कोनी भाई। नू किस तरह चाल जाएगा? ये तो 200-200 रुपये मांगण लाग रहा है। अरे माँ, इसे ती दे दिया कर, मैं काम देख कर हूँ, आपे कमा लूंगा। पवन, बेटा तेरा ब्याह भी करना है आगे सी। बाबू, मैं ब्याह कोनी कराऊँ, हाथ जोड़ूं। किसी बात करे ना, ना, भाई। उसका ब्याह करवा दे दीपक का, मैं कोनी करवाऊँ बाबू। ले, बड्डा का होते हुए छोटा का ब्याह कर दे। माँ, मैं कोनी करवाऊँ। अरे घणी करोगे ना, जाके बाबा बन जाऊंगा। पहले बताऊं, फिर भी करवाणा पड़ेगा। दुनिया थू थू करेगी तने, के बेरा, सौ बात बनावेंगी। हूँ भी बाबा बरगा हूँ, किमे लेणा हो मेरे पे पीसे कोन, जाके कुलदीप पे मांग ले, जाके कुलदीप पे मांग ले। तो के नाट गया तने, एक चीज बोलूं, उन्नै चार ल्याके दे है। अरे तो जितने का मिले है काम कर लेवे, दुनिया नू तो रहवे कि भी हाँ यो कमावे सै। माँ, हाथ जोड़ के विनती है, मैं ब्याह कोनी करवाऊँ। भाई। हाँ दीपक। ठीक सै के भाई? बढ़िया, तू बता। मैं तो ठीक कोनी। के बात होगी? वो बाइक तो तैं दवा दी मेरे तै, घर के पीसा ए ना देंदे तेल घलवाण खातर। तेल घलवाण खातर पीसे कोन देंदे? ना, नू कहैं कड़ै हांडैगा खामखा। ले भाई। कार्ड का के रहो, पीसे दे दे, 500 पड़े हो तो। अरे 500 तो क्या होगा, ले जा। ठीक है। 9760 सै इसका। ठीक है भाई। और इसमें तै 15-20 हजार रुपये काट लिए, किमे घरां दे दिए। ठीक सै? ठीक है। दे दूंगा 15-20 तो उनने दे दूंगा, किमे 10 एक मेरे खातर भी कढवा ल्यूं। 10 एक तो रहने दे, पाँच एक कढवा लिए। ठीक है भाई। ठीक सै, अरे फोन आ दिए। ना, ल्या दूंगा मैं। शाम नू उल्टा दे दिए। ठीक है भाई। ठीक। और आवारगी ना करिए कदे, हांडे ठाए बाइक ना नू ए। ना, ना भाई। ठीक सै, मैं संभालूंगा। ठीक है भाई। भाई, के कर रहा है? भाई रहा है। आ जा, कुर्सी ले ले, बैठ जा। हाँ भाई, ठीक सै? हाँ, बढ़िया। और सुना भाई, क्या हाल चाल है? बस ठीक है भाई, मैं काम आया था। बता भाई, के काम है? भाई, किमे 5 एक हजार रुपये की जरूरत थी। भाई, 5000 रुपये तो हर बार मैं देंदा रहूँ। ये बालक स्याणे हो रहे हैं, बड़े बड़े, उनमें धंधा पानी लगा भाई। भाई, कहूँ तो सूं मैं। देख भाई, हारी बीमारी की बात अलग हो है। अचानक पैसे दे जा, आधी रात में पैसे दे दे तने। भाई, वा तो बात ठीक सै तेरी, सारी उम्र तू ही देंदा आया है। अरे भाई, इब तेरे पे मांगणा और किस पे जाऊँ, नू बता। देख भाई, छोटा काम करे जी, वो भाजाओ है। बता, ये बार बार पैसे कित तै आवैंगे? बालकां ने धंधा पानी लगा, खेत में भेज, वो सारा खेत पड़ा है नू का नू, सरसों की लावणी आ रही है, सरसों कटवाओ ने, दो बालक है, मलंग बरगे ठाडे तगड़े। भाई, कहूँ तो सूं मैं, के कहंदा कोनी, लेकिन मन्नै सोचूं था छोटा भाई है, भाई भतेरा दे रख्या भगवान ने, मेरा काम चला ही रखे है। खेत में कम तै कम जाके मजदूरां ने संभाल दे, मजदूर किस तरह के लावणी करे हैं, के नहीं करे हैं। चल ठीक सै भाई, तेरी मर्जी है, देख ले तू, मैं तो के कह सकूँ। भाई देख, हर बार तो पैसे देने के ताऊं बता, फिर मन्नै तो मांगते भी शर्म आवे भाई तै पैसे। आज ताईं तो इसी बात कोनी हुई भाई, इब के हो गया इसा? तो मन्नै तो शर्म आवे मांगते ना हर बार कोई, मतलब। चल भाई, तेरी मर्जी, ठीक सै। यार, हर कमांदे ना धमांदे बालक, अर मेरे धोरै पीसे मांगण आ जाए बार बार। भाई। रसोई में धर दी, हाँ। धर दूँ, आ गया? हाँ, तो था, आ गया। ना, बात ठीक है। हाँ। मैं बताऊँ? हाँ। मैं भला ही पढ़ाई ना करता, पर तेरा 1 रुपया भी है ना, किते गलत यूज ना करता मैं। और कोई उलाहना है आज तक। अब तो भगत जी मन्नै कर कह दी तेरे तै, खराब कर रुपये दूं। वही तो समझा सवेरे समझा दिया जा हमारी कह के। ना, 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 ना। तो? मन्नै तो समझा दे है। हाँ। पर जिन पर रुपया खराब करना रहा है, उन्हें समझाओ है। इसकी क्या तो सही, सीधा सीधा बोल मेरे भाई। मैं दीपक की बात करूँ। अरे उनका तन्नै बेरा है, जुगाड़ रखा है अपना। हल्का जुगाड़ हो तो आदमी रुपये उड़ांदा फिरेगा, और वो भी किसके? दूसरे की कमाई के। तन्नै कड़ै देख लिया? होटल पे बैठा था यार दोस्तां गेले, दारू पीवे था, और उनके ऊपर रुपये उड़ाओ हो, और तेरे तै बहाने ले दे हैं, भाई मन्नै यो काम है, वो काम है। उन्हें बेरा है, काढ के दे देगा 1 मिनट में। अरे अपनी आँखां देखा मैंने। आज की बात सही है? हाँ, आज की। अरे तो बूझ लिए, साफ नाट जाएंगे। यार, मैं तो ताऊ, हम गरीब सैं, ले सारा ला दे, हमने रुपये ठीक से जुगाड़ जा हमारी। तो आज तक मैं बोल्या हूँ कि जब मैंने किमे देखा, जब भी बोल्या। बाकी देख ली भाई, तन्नै के करना, के नहीं। कोई ना, मैं पूछूंगा एक बार उससे, पूछूंगा कि पूछ के आऊँ एक बार। दीपक, दीपक। कुलदीप, आ जा बेटा। आता हूँ, राम राम। राम राम। कड़ै दीपक है? वो तो भाई सुत्या है। सुत्या, ये कौन सा टाइम सांझ से सोने का? बेरा ना, मैं तो बाहर तै आया था जब सुत्या पड़ा था। दीपक, रुपये दिए किसने किमें? हाँ, दिए, 10,000 रुपये दिए बेटा। हाँ भाई। के बात है, रात छोटी पड़ जाएगी, रात में क्या करे रहा? ना, नींद आवे थी भाई, दोबारा घणा हो रहा था। रुपये 20,000 कट रहे उसमें, एटीएम में 10,000 क्यों दिए तन्नै? तो हाँ, कई देर भाई, मैं मेरे खातर भी रखूँगा कि नहीं? अरे तू इतने क्या रखा, 2-4 हजार रुपये रख लिया, 10-10 हजार रुपया तू क्या करेगा? और तन्नै जरूरत के पड़गी भाई 10-10 हजार रुपया की? भाई तै बता। भाई, थोड़ा मखा 200 रुपया के तेल घालाऊं, एक तो टंकी फुल करा ली और कॉलेज में भी घणा ही खर्चा हो गया है, किताब को तो लिया। तो कितना खर्चा हो गया होगा तेरा किताबां का, उनका? चल, तेरा सारा मान ले, 2-4 हजार रुपये तो खर्च भी करा, बाकी कड़ै? बाकी तो मेरे धोरै हैं भाई। कित सैं तेरे धोरै भाई, तो वो झूल्या कड़ै, दिखा दे घरक्यां नै। बता दे भाई नै, कित सैं? कड़ै है? बदबू क्या होया? बदबू, हाँ, एक सुपारी खाई थी भाई, उसकी आंदी होगी। सुपारी की बदबू क्या? क्यों चलाओ तो यार? ये दारू की बदबू है, पींदा कोनी मैं, लेकिन बेरा सारा मन्नै, ठीक है? सही में भाई, ये काट के थोड़ी ना दिखा सकूँ हूँ। अरे शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत, ठीक है? इतने रुपये घरां कोनी देंदा जितने तेरे तै दूँ हूँ, राड़ घरां दूँ तारा। तो अबे तो मन्नै चलाओगे तू, हैं? अबे उदा समझा है? मारूंगा ना रैपटा, थोबड़ा घूम जा पाछै नै। तो मैं झूठ थोड़ी बोलूँ भाई। थोड़ी नहीं बोल रहा है। अरे, तन्नै थोड़ी बहुत शर्म नहीं आंदी? भाई इतने पीसे देण लाग रहा है अर तू नू उड़ाण लाग रहा है। डूब के मर जा, शर्म नहीं आंदी तन्नै, हैं? तो बाबू, मैं झूठ बोलूँ के? भरोसा है कोनी के कती? फिर झूठ बोलण लाग रहा है। डट जा ताऊ, क्यों मारण लग रहा है? मारा तो क्या होगा बता, मारा सुधर जाएगा यो? भाई, तन्नै भी गलतफहमी हो रही है, थोड़ी ना पी रहा हूँ मैं। अरे यार, तुम मन्नै चलाओगे? मैं अपनी आँखां देख के आ रहा हूँ। शर्म कर ले थोड़ी बहुत। तेरे उड़ै मारूं ना गेर के रैपटे तख्त पै, तन्नै बेरा पाट जावा रे। स्याणा ना बणै, तन्नै का मेरे यार दोस्तां बेइज्जती कर दी। उड़ै तोड़ै इसनै गेर के, अच्छा, जब बेरा पाटै। चलाओ भी है। उड़ै देखा था तो उड़ै। अरे छो ना उठाओ तू, मैं बताऊं तन्नै। तो ताऊ वाला उठ गया, मैं लौटा भी ना गा। और फिर पट पट बोलण लाग रहा साथ में भाई के। शर्म नहीं आती थोड़ी बहुत? ठीक भी हमने है। और किते पाओ ना तो तोड़ के गेर दिया रे भाई, बेच सकते हैं। के तोड़ के गेर दे, बराबर के हो रहता, उन्होंने कह देंगे पैसे दे जा, हमारी शान दिखाओ, हमने कुट्टा है, गांधे हमने 10 जगह। नहीं सुधरेंगे ये। अरे वो भीतर बड़ गया पूरा, या मरोड़ और कितने दिखा लिए। के रह गया बाबू, इबे भरया कोनी के दो तीन मार के ना। अरे उसका आगे ड्रामा करना पड़ा है, समझा कोनी तू? अरे एक बात बताऊं तने, जो यह बात थी तो मेरे ते ही बता दे, मैं अपना आप संभाल देंदा। और कुछ शर्म कर लिया कर। और ये तो ड्रामा करना पड़ गया मन्नै। सोने के अंडे देने वाली मुर्गी सै वा, और जाके माफी मांग ले। ठीक सै बाबू। हाँ, ना तो 5000 नै किते 50 रुपया नै तरसेगा, और गेली मन्नै तरसवागा। तो इबे चल जाऊँ के? हाँ, चला जा। ना भाई, मेरी गलती होगी। और दारू दूरू पीनी हो ने, तो किते ओटसी में जाके पी ले, दुनिया पीवे सै। जरूरी है यार दोस्तां में जाके बहन होटल में खाना पीना? तो मन्नै के बेरा था बाबू, उड़ै कहीं लिकड़ गयो। बेरा कोनी, आदमी कौन कित तक राजा, ये काम होया करे लुफा छुपी के। ठीक सै, तो मैं जाऊँ। जाई माफी मांग ली। दिमाग के कोनी, किसे पैदा होए मेरे में। के बात, कित चले गए थे, टिप्पण धर दिए? अच्छा, इसका मतलब देख लिया था ना। और मेरी निगाह कित रह? ताऊ का निगाह था एक बार। क्यों? बन्नू में मिल फिटने चला गया था। के बात, गैस कोन बनाई आज? किस तरह चूल्हा पर दुखी हो रही है? आज मतलब टिप्पण में भी चूल्हे की रोटी जाती होंगी। अच्छा, तू बात करे फिर तो पूरी है। गैस की रोटी और चूल्हे की रोटी में फर्क कोनी बेरा पटे? फर्क तो है। गैस तो मैं उए ना बनांदी, सारा दिन काम करो और सेध है गैस की रोटी। ले भाई, तगड़ा दिमाग लगाई तो समझदार हो गया है। ना, और मैं बावली थी, बाठे मारया करती। ना, लुगाई आल कस करे चूल्हे पर वहाँ, जा हमारी कौन है। घर के काम का आल कस करे वा लुगाई, लुगाई कोनी होया करे। खाओगे के रोटी? तो तड़के खाऊंगा। मेरा मतलब एक तो इब्बे खाओ सिकती सिकती, एक फिर थोड़ी। राम राम देवर, ठीक सै? के बात, मुंह किस तरह लटक रहा है इसका? गलती होगी। जब थोड़ा तो उसके भीतर ना बाज गया, निशान करता हूँ फिर पर। ये तरह की सच में गलती होगी। वो तो भाई, बस मैं तो मैं चल गया था, बाबू ने मार। पीछे काम करेगा तो तन्ने और के माला पराऊंगे, रस्ते मारेंगे। भाई, पहली बार और आखिरी बार गलती हुई है। के बात होगी? किमे बात भी हुई होगी? पर गलती ना आया यार, जानबूझ के करी होड़ी गलती और अनजाना में। तो अनजाना में होगी भाई या गलती, वही समझ लो भाई। आगे तो कदे रुपया की भी कोनी कहूँ। रुपया की मन्ने कही है के? रुपये से और ले जा, रुपया की बात कोनी मेरे भाई। गलत संगत में बैठा है और बिगड़न लग रहा है, ठीक बर्बाद हो जाएगा। रुपये तो और आ जाएंगे और कमाए जाएंगे। भाई सारी संगत छोड़ देवा मैं। के छोड़ दोगे यार, थमने खामखा नाक में दम कर रखा है। बस ये इतना। माफी दे दो यार, नाराजगी ना रखो। चल, नाराजगी तो क्या होती, नाराजगी हुआ तो फिर मैं तो नहीं बड़ा देखते हैं, धक्का मार दूंगा तेरा। मैं तो भाई मानूं था ना, छोटा भाई, मैं क्यों नाराज हूँ था। चल कोई ना, जा, आगे ध्यान रखिए, रोटी खा ले, रोटी बन रही। ना भाई, भूख कोनी। चल ठीक सै यार, पढ़ाई में दीदे ला ले, ठीक है। अरे किमे रुपये दिए थे, 20,000 रुपये, वो घरां कोनी दिए, मन्ने दिए थे, अपने दारू पी के उड़े बैठ के ना बारना, 10,000 रुपये दिए घरां ने। ये मतलब है बता। थमने क्यों दिए 20,000 रुपये? अरे के बात होगी, दे दिए तो। तन्ने कोनी बेरा, के जुगाड़ था और का। तंगी में थोड़े बता रुपये दे दिए, के बिजली पड़गी। अच्छा, जद मैं सोचूं ये ढूंढ क्यों ना सुधर रे, नू दुनिया में रुपये बांटोगे तो रुपये घर खातर कित तै बचेंगे? बस, मन्ने बेरा था, तबे तो बता ना। अर फेर एक बात बताओ, जब ताऊ कै तंगी है, तो क्यों उस औलाद की पढ़ाई पर रुपये लगाण लाग रहा है कि एलएलबी करवाओगा उनने, नौकरी धंधा पे क्यों काढे ना? तो घणा दिमाग पर जोर ना गेर, ठीक सै? अर नू ना बता रू तेरे तक, ना बता कोनी कर मन्ने। आज के बाद रुपये देने की जरूरत नहीं है तो। बस। वही ना बताऊं तन्ने। तेरे तो नाश है। और भी किमे सीख्या है? काम है पुलिस। कौन है? भाई, कुलदीप। क्या हाल है? ठीक है भाई। सुना। ठीक ठाक भाई। बोलता हूँ, बोल लूँ, मन मन में क्यों बोल रहा है? भाई, वो पाँच एक हजार रुपये चाहिए थे। अब तो शर्मा क्यों है, पितर? दाऊं बोल यार भाई, पड़े तो हम पे नूं काढने पड़ेंगे, ले। 9760 है। 9760। हाँ। ठीक सै भाई। जरूरत हो ना ज्यादा, ज्यादा काढ ली, शर्मा हो ना, ठीक है? फिर नू उसकी ढाल एल बेल ना करिए, दीपक की ढाल करे, दारू तो कम भाई। अपने बेरा में एल बेल के करूँ। हाँ, जब मन्ने कही कोनी मेरे भाई, ठीक सै? ठीक है भाई। और सब बढ़िया ना? भाई, एल बेल कित तै है, और माँ बाबू की दवाई लेकर आनी है। चलो लिया भाई दवाई पानी, कोई दिक्कत कोनी। और किमे जरूरत हो बता दिए, आ जाए किमे चाह पानी पे। ना, ना भाई, ठीक। क्या बात है? बस लिया मैं जाके। चल ठीक सै। कुलदीप बेटा, सुन के चाह रहे हैं। आओ। किस तरह आता? किस तरह था? हाँ। क्यों, रुपये लेना था थोड़े। भाई, नू के रुपये कत्ता बांटे जाओगे? इनके बाप के मैं जिंदगी भर हो गया साधे साधे, अर इब तै साधन लग गया। तो बाबू, के बात होगी? अपने को कमी थोड़ी रुपया की यार, फिर तो दूसरा थोड़ी है, ताऊ का छोरा है, अपना ही घर सै, के फर्क सै? देख बेटा, हर बीमारी में बात अलग हो गया है, ये तो रोज पैसे मांगण आ जाए हैं। के जिक्र होया बाबू? परसों इसका बाबू आया था, आज बेटा आ गया पैसे मांगने। वो तो मन्ने रास्ते मिला था, मन्ने बेरा है, राजी खुशी तो कदे आए ही कोनी अपने रुपया खातर। या बात भाई के समझ में ना आंदी। इसने नू दिखा है, भाई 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 लगे रहे हैं, लेकिन वो क्यों करे है? अपना लोभ में, रुपया ताकण के चक्कर में। अरे तो के बिजली पड़ गई यार, थोड़ा बहुत भी देख ले उनका, अपने परिवार है तो दूसरा थोड़ी कोई। ठीक है तेरा बाबू, इतना दातार मत बना। तै भी माँ चाले पाड़ दिए, मैं दातार ने के हो गया बता? मैं पड़ोसियां पे लुटाऊं, गांव में लुटा के आऊं, कुआं में गेरूं किते? वो दिए उड़ा के उल्टे। भाई, ये कुएं में पड़न ला रहे। मन्ने बेरा है, वो दाऊ मजे लेण ला रहे हैं, और तू अपनी कष्ट कमाई ने उड़ाण ला रहे हैं उनके ऊपर। यो चल रहा है। यार भाई, चाले पाड़ दिए, इब नू तो दवाई ले आओगा, के जो यो भीतरला है ना, इस दया का फायदा ठाओ है, उन्नू बेरा है, थोड़ा मुंह नू कर लेंगे, म्हारा में या दिक्कत आगी, और तू काढ़ काढ़ के देवेगा उनने। और 70 झूठ बोल बोल के न लेवाएंगे। तेरा समझ में कोनी आवे, टाल मार दे। मजबूरी हो आदमी की, दिख जा, उनकी आदत बन चुकी है। ओ तेरी गई तो सारे गल लग गई, मैं तीनों एक से हो गए, तो मेरे ते कहने लगे सारी बात। भाई दुख आवे है, तू कमाओ कितनी कष्ट ते है। बेटा, घर कुणबा में, रिश्तेदारी में पैसा दिया और कदे उल्टा आ जावे, तो तू देख लिए, तो आया ही उल्टा की बाट कौन देखे माँ? उल्टे की बाट देखूंगी मैं, उल्टा खातर दूं, उल्टा देंगे मेरा। किसी बात करे तू? या कष्ट कमाई बांटण की कोई नहीं, रहण दे, मत ना घणा हो। इतने गल ना ले जाना, ठीक सै, अपने से वो परिवार दूसरा कोनी, ठीक सै, किम्मी से बहम ना पाल्या रे घणा, हाँ। बात सुन, मान जा ना, ये छोटे भाई तो शिक्षा दे जा है। गलत शिक्षा दूंगी बाबू की मैं। पैसा खर्च ना करे, नू ना करे, पैसे खर्च करना ना आराम था मैं, जगह सिर खर्च करो और पढ़ाई पे ध्यान दो, मन्नू कही है। ठीक सै भाई, भाई, लत्ते कपड़ा पे, खान पीने पर रुपये बरतूं हूँ, पर गलत कित्ते नहीं। ठीक सै भाई, तुम सारे सही हो, मैं गलत हो गया तो। भाई गलत ना कहंदे, ठीक है, जो हम कहना चाहो हाँ, समझना चाहता भाई तू। भाई, इतनी बात भीतर में गेर दी, थमने खांसी होगी मेरा। ठीक है। खांसी सांसली होगी। उल्टी पड़ जाएगी माँ, बस बैठ ले। हाँ, बस रहने दे बस, तो। उल्टी पड़ जाएगी बनी ना। इतनी बात भीतर में ना होती। रहने दो, दयावान है, बर्बाद होना है, हो जाएगा। हाँ, कोई बात। तू बेटा अपने शरीर पर ध्यान रख ले, खांसे जा, या खांसी और बढ़ जाएगी। खांसी दिया तारी बात तो की, रोज थोड़ी खांसी हो रही मेरा। मेरी सुन। तीन बार इतनी बात भीतर इन्हें तो सारी बात मजाक में टालनी। मजाक। ठीक है, आ जाओ तुम। यो छोरा मैं बता दूं, ये करेगा। नहीं देगा। अरे यो चलो, इतना दादा बैठ के बतलाओ, चलो। दीपक, के सोचे बेटा, पड़े पड़े? न्यू सोचूं बाबू। हाँ। अगर मेरा ताऊ और इतने अमीर हो रहे, आपां क्यों पीछे रह रहे? हाँ। अरे बेटा, ताऊ कोनी तेरा। तो? ताऊ नहीं है, चाचा है वो। वो चाचा है? हाँ। सही कहा, ताऊ तो तैं है। तो फिर दिमाग कोनी के छोरा? अरे तो इतना ये सोच में मैं भूल गया कौन के है। के दिमाग की बात करो तुम? अरे यो न्यू बुझे है पवन बेटा, भाई चाचा इतना अमीर क्यां तै हो गया? अपना पीसा अरे कोनी है। चाचा का मार गोली। क्यों? आज थारा नाम के मैं 5000 रुपये लेकर आया उस पे। अच्छा। एटीएम दे दिया कुलदीप ने। अच्छा। एटीएम? एटीएम दे दिया। फिर तो कितने पैसे कढ़वा लेवा है। अरे माँ, आपने वा बात सुनी है के? के? सोना का अंडा दे है तो धीरे धीरे एक एक काढ़ी जावां, एकदम मुर्गी ना काटां। समझा कर, एटीएम दिया है। विश्वास करेगा तो आगे बेरा नी के के दे देगा। बात तो ठीक है। अरे, नींद तो वा चाची आ गई थी, नींद तो चाचा आ गया था रास्ता में, वो खपीड़, के नाम उसका, अक्षय, वो मिल गया था। अच्छा। मैं तो इस कान तै सुनी और इस कान तै काढ दी। पार हो लिया। पार हो लिया, भाई, क्यों टूटू था? बढ़िया करे भाई। बाकी एक बात कहूँ बाबू। हाँ। शिक्षा कसूती दी है, जड़ा फ्री का मिले है, क्यों चाह के उड़े ढाबड़े ठाए, वो गोसे ठाए, तासड़े ठाए, क्यों हाँ, खामखा क्यों मजदूरी करनी है? और तो सुन मेरी बात, इसका बिजनेस मन्ने शुरू करवाया था भाई, थोड़ी दुकानदारी करवाई थी। और फिर भाई कुलदीप बड्डा हो गया ना, स्याणा घणा है, यो नू अपना अमीर हो गया भाई, काम तो मेरा शुरू करवाओड़ा है। बाबू, स्याणा भी है और बावला भी है। स्याणा तो बिजनेस बढ़ा लिया, बावला नू सब। अरे बावला तो नहीं कह सकते, देख, केयर करे है। बावला तो बाबू ने मदद करी है ना, तो अपनी भी मदद करने की कोशिश करे है। भाई, जो घणा है प्यार में बावला हो जाए ना, उसने बावला ही कहा करें। अरे नू ना बोल, कोई बात ना, अपनी इज्जत करे है ने, और पीसे दे है काढ़ काढ़ की। बाकी एक बात है, तू बावला क्या, बावला तो अपना बाबू है, काम बाबू ने शुरू करवाया। हाँ। सफल हो रहा है, बाबू ने करया के है? बैठ के खाया है इनने भी। बैठ के नहीं, मौज करिए, मौज। बेटा, बड्डा मैं था ना, तो मन्ने घर की जिम्मेवारी थी, वो संभालनी थी। छोटा भाई बिजनेस में ला दिया भाई। खूब संभाली बाबू तने। देखिए, आज अपना कितना बड़ा घर सै, देखिए, बढ़िया ब्रांडेड जींस, खूब जिम्मेदारी है। संभाली कोनी। माँ जब ताईं है ना, बाबू ससुराल में पड़्या रहा, रोज घी चूरमा, घी चूरमा। देख ले, इतने इसने देखा था घी चूरमा। मेरी माँ ही बतावे है, बताइए माँ। और सारे सपने मेरे माटी में मिला दिए। मेरे ने के के सोचा करती, इतना बड्डा महल होगा, गाड़ी होगी, है, नोटां में खेलूंगी, किम्मे कोनी होया। अच्छी बात करे माँ, गाड़ी होगी, महल होगे, भाई कुलदीप पे, अपने पे नहीं। तो वही तो कहूँ, अपने तो कित सै, उनने के है सब किमे। अरे वो अपने सै, नाटा है कदे किसी चीज ने? अरे कदे नाट गए तो और। नाट गए तो। लो पानी। कै महीने हो लिए उन बातां ने। कौन सी बातां ने? हाँ, याद भी क्यों रहेगी इब? क्यों? मेरी बात तो थारे ऊपर का जा है, के कानां में बड़े है। नू कही थी इसके ढूंढ ना सुधरवा द्यो, पर कोई मतलब नहीं, दिमाग में भी ना आई होगी वा बात तो। और हाँ, उस टाइम तो थम नू कहो थे कि मकान नया ही लेवांगे, वे बात कित गई? मेरे लिए तो छोड़ो, कम से कम खुद की बातां पे रह लिया करो। नया कोनी मकान, मन्ने इसा लगे यो भी जागा। ठीक। के मतलब? मतलब बिजनेस में घाटा लाग्या भयंकर। नू क्यूकर? माल घणा स्टॉक कर लिया, माल आगे बनाए जावांगे, बेचे जावांगे। कच्चा माल घणा स्टॉक कर लिया, उसका रेट आ गया डाउन। ये आगे बना के पहले घणा धर रखा था, वो भी डाउन चला गया। तो कोई बात ना, ताऊ होर तै कह दो, घणे रुपये दे रखे हैं, थोड़ा बहुत सारा लगा देंगे, कम से कम घर बेचण की नौबत तो ना होगी। तैं बावली बात करे, ताऊ होर का जुगाड़ हो तो फिर अपने पे लेवां रुपये, क्या ना बंसा लाने जरूरत पड़ा। अच्छा, एक बात बताओ मेरे ती, जै इतने ही रुपये किसे बाहर के माणस पे लेते तो के उसने उल्टे ना देने पड़ते? और फिर मैं के सारे रुपये लेने की कहूँ हूँ, पर जितना की थमने जरूरत है उतना की कह दो। चल कोई नहीं, टोक के देख लूंगा ताऊ ने, अगर किमे सारा लाओगा तो। टोकना के हो था, जोर लगा के कहोगे जद देंगे अगले। जोर लागे तो कही जाएगा यार, कमाल करे तू भी। पूछ लूंगा बाकी मैं एक बार, दिखा कि मैं अगर बात मन्ने दे दिया जवाब, ना आया होगा। सुन लियो मेरे कने। जब तो मानी ना। उल्टी बोलेगी। हाँ, थमने तो मेरी बात शुरू तै ही गलत लागी है। जब भी कहा करती ना कि ना दे उन रुपये, पर कदे 10,000 दिए, कदे 20,000 दिए। जब वे रुपये ना देते ना, मेरी बात मान लेते, तो आज यो दिन ना देखना पड़ता। देखूंगा दी हाँ एक बार, ताऊ तै बात करके, जै किमे सारा ला देगा तो। देखणा क्यों था? अर एक बात बताऊं, इब तो उननै फालतू सारा लगाणा चाहिए। दोनों कमाण लाग रहे हैं वे, अर ताऊ खुद खेत कमाण लाग रहा। इब रुपया की कमी कोनी उनकै धोरै। खर्चा भी तो करणा है यार, कमाओ तो इसे। क्यों? करोड़ कमाओ है। खर्चे अपणे ना थे। फर्क है अपना बिजनेस में उनका, इतना बड़ा बिजनेस कोनी उनका। फर्क सिर्फ सोच का है, और किमे फर्क कोनी। जाके बात करके देखो एक बार उनती। ठीक है, चल, एक बार जाके आओ। दीपक, काम धंधा किसा चल रहा है बेटा? भाज रहा है, एक नंबर का, टॉप स्पीड पकड़ रहा। बहुत बढ़िया बेटा, न्यू ए लागे रहो दोनों भाई, खींच दो मीटर नै। हाँ बेटा। एक खुशखबरी है। हाँ बता, सुणा। दीपक का रिश्ता पक्का करया मैं। भाई, दीपक का रिश्ता पक्का करया, पहला तो तेरा कराए बेटा। बाबू, मैं नाट रहा हूँ, मैं ब्याह कोनी कराऊँ। क्यों भाई? ना। अर 15 तारीख नै ब्याह ल्यावांगे, छोरी सुथरी सै। रिश्ता पक्का करया बता था, तो मुहूर्त भी कढवा ल्या भाई। बता भाई। के हो गया, मैं तेरा भाई कोनी बड्डा? तो फिर अच्छा लगेगा कि छोटा ब्याह दिया, फिर बड्डा कोनी ब्याह भी। वो आप ही देखना है। अरे, तो अपना जुगाड़ बढ़िया है, पहले तेरा ब्याह करांगे भाई। ना, मैं ब्याह कोनी कराऊं तो कोनी कराऊं, समझा करो आप। कुलदीप भाई। कुलदीप। राम राम तो। राम राम बेटा, ठीक सै? आ जा भाई। हाँ। कुलदीप भाई, खुशखबरी थी। बता भाई, पहले तेरी सुणा। के बात भाई? इसा माड़ा मुंह क्यूकर रहा भाई? अरे नहीं, बता, बता, बाद में बता। ना भाई, किमे लंबा सांस लिया है। कौन बताओ तो मार ली, बता भाई, तेरी बता। इसका दीपक का रिश्ता करता है। चलो बढ़िया भाई, फिर ये तो। और 15 तारीख का। तो इसका करया तो के बात का पूछा कोनी करवा उनका? भाई, मैं के करूँ, बता, ये मानता तो कोनी। हाँ, तो बड्डा तू है भगत। फिर के हो गया? पहले एक जणा रहा है ना करदा, मैं रह जाऊंगा, यो ठीक सै, इसका ब्याह हो जाएगा। अच्छी बात तो है ना भाई, गाम में देखें के दुखेंगे लोग। ना, ना। अरे बेटा, सारे रिश्तेदार न्यू देंगे, पहले तो बड्डा ब्याहणा था, के जवाब दूंगा मैं? पड़न दे रिश्तेदारां नै बाबू, ये उन्हें के कहणे तै चालणा आपां नै। अच्छा, तेरे ब्याह का चा चढ़ रहा है के? चा ना चढ़े के? अच्छा है, देख ले। ठीक सै। हाँ भाई कुलदीप, आप क्यूकर आए भाई? मैं बता लो, मैं तो बता दूंगा, पाछै बता दूंगा। अरे ना, ना। मुहूर्त भी कढवाया, अगला 15 तारीख का न्यू कह, मैं पक्का करया है सारा काम। डट जा बाबू एक बार, मुंह उतर रहा भाई, के बात होगी? किमे बात कोनी यार, किमे घाटा लग गया बिजनेस में। घाटा लग गया? बिजनेस तो भाई घाटा बाधी का होए है। घाटा बाधी का तो है बिजनेस भाई, मन्नै बेरा है, लेकिन वो तो घाटा भयंकर लग गया, सब कुछ बर्बाद हो गया, न्यू मान ले। भाई इतना ही नुकसान हो रहा है, तो उसनै दोबारा उभारण की सोचे, उरली कानी क्यूकर आया। अरे रुक जा भाई, रुक जा। के बात भाई, तै तो बिजनेस में नंबर 1 था, न्यू क्यूकर घाटा खाया भाई? भाई, घणा माल स्टॉक कर दिया लोभ के चक्कर में। मैं हाले कच्चा माल इकट्ठा कर लिया, सस्ता हो रहा था। ये वो डाउन आ गया, ये पहले इतना बनवा के रखा था, सारा सस्ता हो गया। तो वा बात तो सुणी है भाई, लालच बुरी बला है। लालच तो सभी करें बिजनेस में भाई। तो इसमें हम के करां भाई फिर? मैं तो सोचता हूँ कि मैं सारा लाग रहा था, दोनों भाई लाग रहे थे, 15-20 लाख रुपया का। भाई सारा, मैं न्यू कहूँ, मैं 15 तारीख का ब्याह टेकया, मैं तो न्यू सोचूं था भाई तामी भी आओगे, अर किमे तामी सारा लगाओगे। अब तन्नै दिखे सै म्हारा ब्योंत तो बेटा, किसा सै, हम कितना सारा लगावांगे? भाई, 15-20 लाख रुपये पड़े हैं और हमने दीपक का ब्याह करना धूम धड़ाके से। किमे 5-7 लाख की साथ दे बाबू, कम में काम चलदा हो तो। 5-7 लाख की, 8-9 लाख की तो टूम टूम बनेगी। मैं कुलदीप पै सोच रहा था किमे 10 एक लाख दे दे तो भाई। अर ऊं भी भाई, इतना कमाया करता, किमे जोड़या कोनी के थमने, हैं? अक सारा न्यूए फालतू में खर्चा कराया थमने। ताई, जोड़या भी था। ये देख, फोन पे फोन आना है कर्जा लेके। ये जिनका माल ठा रखा है ना, आगे था। पेमेंट कराने की क्या है, उनकी और सस्ता भी और चीज ना भी, उनका कोई मतलब है। भाई, गलती तो है थारी भी किते न किते। न्यू बेरा इतना बड़ा बिजनेस है, पहले थोड़ा बहुत पीसा भी स्टॉक कर लेंदे, माल माल स्टॉक करया। भाई यार, वो पूछेगा पैसा बिजनेस भाई, का है, बिजनेस में लग गया। कुलदीप भाई, जै इस दीपक का ब्याह नहीं होंदा ना, तो भाई की साथ देंदे, म्हारी मजबूरी है भाई। ठीक है पवन भाई, म्हारे पे पीसे कोनी। अर किते ब्याज पर ठा ठूके भाई, इब तो लगा दे, हैं? बाद में अपना दाऊ कमाण लाग जा, जब दे दिए उनके, कोना भी। चलो कोई ना भाई, ठीक सै, धन्यवाद थारा। माफ करिए बेटा, देख। धन्यवाद न्यारा करे सै, बोल। यो तो मन्नै ठीक टाइम पर खुशखबरी सुणा दी, ठीक सै। ना तो न्यू कह देंगे बहाने मारे हैं। बहाने मारे सैं। ठीक सै बाबू, आं ना भरी थमने भी। मैं तो ये कही थी, मखा 5-7 लाख की साथ दो। ब्याह कोनी करना तेरा? और टूम की चिंता ना करो, टूम तो मन्नै बनवा के धर राखी है। रुपये कित तै माँ? अरे जब कुलदीप दिया करता ना पीसे, तो उनमें तै बचा के धर लिया करती, और मन्नै उनकी टूम बनवा के धर दी। सही काम करा तेरी माँ ने। तो मेरी माँ तो स्याणी सै, आप तो सदा बावळे रह गए। अरे तो भगवान ने मुश्किल से साथ दिया अपना, समझा? ये पीसा न्यू ही दे देंगे के? माए, के देख्या तन्ने मेरे बाबू में? अरे मन्ने के देख्या, मेरे बाबू ने देख्या यो बावला आदमी। भाई, हाँ। ईब तो मन्ने बावला बतावेगी, ईब तो बढ़िया काम हो रहा है। ठीक सै। देख, थारी वजह तै हो रहा बढ़िया काम यो। और तन्ने टूम बनवा ली पीसे बचा बचा के। तो मन्ने करया है। तो फिर पीसे, अरे। आए, बाबू का दिमाग लग गया था। इसी के बात होगी? बाबू, इस तै ऊपर के होगा, मेरे तै भाभी बतावै थी, भाई का बिजनेस में लॉस आ गया कुछ तो भयंकर। अच्छा, मेरे धोरै तो ये बात कोनी आई भाई। और सुन, नू कहे घर ती बेचने की बात चल रही है। भाई, घर कोनी बेचण देवां। तो बाबू, काम किस तरह चलेगा? बेचना तो पड़ेगा। बेटा, काम चलावांगे, इसी कोई बात कोनी। आपां दिया करते तो आपां कोई दे सके पीसे उधारे। अपना कितना तगड़ा बिजनेस था। थोड़ा मोटा रुपया थोड़े चाहिए है। दुनिया की साथ दी बेटा आपां ने। आएगा भाई। क्या बात होगी? आपकी बात चल रही भाई। के? भाभी बतावै थी वो बिजनेस वाली बात, उसमें लॉस हो गया बहुत ज़्यादा। घर बेचना पड़ा भाई अपना। तो भाई, और कोई रास्ता कोनी? सारे रास्ते देख लिए भाई। इब कित आए हो आप? ताऊ धोरै गया था, ताऊ ने भी हठा दिए ना। रुपये तो सै 15-20 लाख, लेकिन छोरे का ब्याह पहला दीपक का। ब्याह जरूरी है, और आड़ै घर बर्बाद होने लग रहे, वो बसाने की सोचे है। बेशक हो जाओ भाई, उन्हें तो ब्याह जरूरी है, अपना सब ना अपना दिखे। अच्छा भाई, जब उस टाइम तू कदे दिया करता काढ़ काढ़ के। ये देख, कर्ज आले के फोन आने लग रहे। ठाऊं तो मर गया, ना ठाऊं तो मर गया। मार्केट में नाम खराब होने लग रहा। भाई, फोन तो उठाना पड़ेगा, अरे कर्जा भी उतारना पड़ेगा। ना तो घर ना गए थे। नाटक बताओ है। ये झोली भरा था और। देख ले, के समझाऊं थी बेटा। रहण दे माँ, ना बोलै, इबे भुंडी लगेगी। उन बातां का तो के मतलब माँ इब? इब जो हो गया, वो हो गया माँ। लेकिन इब की सोचो ना, इब रास्ता के लिकड़े? रास्ता भाई नू, हम लोग छोटा मोटा ले ले मकान एक, बीच में बेच दें, पाछे देख लें, काम चाल लगा जब अपना फिर भाई, किसे पे उधारे ठा लो। मैं ना बेचण दूं मकान, के मतलब होया माँ यो? ई मन्ने तो थम बोलण ना दो, और मैं बोलूं ना तो फिर यो भी। भाभी, रुक जा, ना तो वो घर तै निकलना पड़ेगा, वो बैंक वाले बाहर काढ देंगे अपन ने। क्यों, क्यों लिकड़ना पड़ेगा? घणे रुपये बांट रखे सारी दुनिया में, लियाओगे कित तै भी। भाई ने लोन ठा रखा था, वो किस तरह भरेगा इब? लोन तो वो भी कब्जा कर दिया होगा भाई मकान फिर? पर। बेटा, पर ये इतना गुस्सा में हो रही है, इतना पहले के जिक्रा ही कोनी करा भी, ये नू बता रही है अपना मैं। के जिक्रा करूँ थी बाबू? मन्ने तो खुद आज बेरा पट्या है। भाभी ने आज बेरा पट्या है, भाई ने जिक्रा ना करया। ये फिर रोला क्यों मचा रहे हो? अरे थमने तो बाबू उन बातां का बेरा था ना, अक गोज में तै रपिये काढ़ काढ़ ताऊ के घर ने जाण लाग रहे हैं, फिर क्यों कोनी टोक्या कदे? मन्ने बहुत मना करा। अरे तो ये उन बातां के जिक्र है? क्यों, क्यों कोनी जिक्र? उन्हीं की वजह से आज ये दिन देखना पड़ा है। देखना पड़ा है। भाई, सोच के दिए थे कि उल्टे लेने उन पे। थम ना लड़ो, कोई फायदा कोनी। ये बोलने में क्या फायदा है? जा तू टाइम पे किस्त भर देता ना, जा ताऊ ना ना देता, तो आज ये लाचारी म्हारे माँ। माँ, तन्ने बेरा तो सै कोनी, किस्त के भरी कोनी। के गाय जाता। इब आगे कुकर उतरेगा, बात वा है ना, कमाई तो आओ कोनी, इब कुकर भरेगा, बात वा चल रही है। बाबू, थम जाके ल्याओ ताऊ पर रुपये, जै नू ना देना तो लठ बजा के देगा। घणी बावली ना बना रहा, ठीक। भाभी, अपन कोई उधार ना दे रखे वे, वो एहसान कर रखा था, अगले देव तो उनकी मर्जी, ना तो उनकी मर्जी। भाईचारा में दे रखे वो कोई। क्या का एहसान कर दिया इतना बड्डा? माँ, बात सुन, थारा जोर पड़न तो रहने दो, मैं लिकड़ जाऊं मैं किते अपना। ना भाई। हाँ, बस ना। ये बात आवे है। बेटा, किस तरह लिकड़ जाएगा? तेरा बाप जिंदा ही पे, क्यों मोरल डाउन करे है? करांगे समाधान। और बेटा प्रिया, बात सुन ले, कड़वा कड़वा बोलने से समाधान कोनी होता, घर में बैठ के बातचीत करने समाधान हो है। समाधान किमे कोनी, घर बेचना पड़ेगा, ठीक है? कोई ना भाई, छोटा मकान ले लेंगे अपना। बेच देंगे, घर बार तो फेर लिया जाएगा, इज्जत बार बार में नहीं आया करती। हाँ, घर बन जा है बात बात में न्यू है। भाभी, रहन दे। कै साल होगे मन्ने गैल पड़ती ने, मान जा। ना सुधरवा ल्यो। बेटा, बना लेंगे मकान। बनाण में और बनाएंगे, के कुछ ना लागे भाई, छोड़ो आप। हो जाएंगे। इन्हें कोनी समझ में आवे, कहानी के चल रही के नहीं। बन लिए मकान, ये मेरी खराब माटी होनी, आगे मेरे बालकां की होनी बस। कोई ना भाई, जो हो गया हो गया, बेच दे मकान और रह लेंगे किते, किराए पर रह लेंगे ना तो कोई दिक्कत कोनी, थोड़े दिन काम चला रहेंगे। और ये मैं भी करूँगा। कोई छोटा ले लेंगे यार, नू है अपने पास काम चल जा, फिर ले लेंगे कोई बड़ा मकान। एक बार नू कर्जा उतर जाए, छोटा कोई मकान मिल जाएगा, कोई 50-100 गज का। बेटा घबराओ ना, पैसा आनी जानी, कदे धूप कदे छाया, ऐसे भगवान का किसी ने बेरा पट्टा नहीं माया का। ये वा बहू रूस के गई, उसने तो मना लो। जा तैं संभाल एक बार, जा देखिए, बालक समझा उसने भी, गुस्सा में हो जाया कर, कोई बात कोनी, समझा। अरे भाई कुलदीप, बोड़िया ने समझा दे, कितना गुस्सा हो गई। मैं क्या समझाऊं, वो खुद सोचने की बात से, उसने कोनी दिखदा के। लुगाई का दिमाग इसा होया कर बाबू, के समझाओ इस टाइम। अर के बताऊं ना, के मेरा घाटा बाधा के होया करे। की जरूरत कोनी, कोई बात कोनी, बेच के ना छोटा मकान ले लेंगे, कोई कर्जा उतर जाए, अपना काम धंधा फिर कर लेंगे, छोटा शुरू कर लेंगे, चाल जाए फिर ले लेंगे। भाई, तन्ने जो सही लागे ना वो कर ले, हम तेरे साथ सां। और ठीक है, छोटी मोटी नौकरी मैं भी देख लूंगा। इतना बढ़िया भाई मिल रहा है, देख कितनी मदद करने आ रहा दिल खोल के। इकट्ठा कर लेंगे काम की। हाँ। कोई बात कोनी। श्याणा, मैं के करूँ, नू बता ने, कित्ते भी जाण जोगी कोनी, सारा दिन काम में लागी रहूँ मैं तो। या बहू तो हाथे ना लावे, बता, 2-3 महीने सारे होए हैं और ये तो इब्बे सर पै आवा बल्दी है। थमने तो के, काम तो मन्ने ही करना पड़े है, और जब मैं नू कह दूँ ना कोनी करूँ, तो हाथ उठा दे है ऊपर। अच्छा? और? दीपक ताई बतानी पड़ेगी ये बात तो, नू थोड़ी पार पड़ेगी। मैं नू सोची के अब छोड़ देगी इस तरियां करना, है, दीपक ने ना बताऊं, लेकिन इब तो ना सर पे को पानी चाल गया, बतानी पड़ेगी। अरे धीरे बोल ले, वा सुनती होगी। और मैं तो घर में रहने की भी चोर होगी, कोई लुगाई आ जा ना, उसके साथ बैठ के बात भी कोनी कर सकती, किसका आगे रोऊं अपना दुखड़ा। पवन ने के रिश्ता देख्या यो, फटाफट आपे ब्याह कढ़वा लिया, किसका चक्कर में आ गया? खानदान देख्या ने, इनके परिवार के बारे में बेरा पाट्या ने? तो नू के बेरा पाटा है किसे का भीतर का, है? छोरा ने तो बढ़िया ही रिश्ता देख्या था, लेकिन के बेरा था या बहू इसी लिकड़ जाएगी। अरे फिर भी रिश्ता करे ना तो जांच पड़ताल होया करे, गाम राम में बूझ जावे किसा आदमी सै, किसी इनकी बेटी है। तो थम कित थे, थम भी तो उरे थे, देख लेते। सीधा ब्याह कढ़वा ही लिया, फिर किसने बूझा? देख, किसके बोलण लाग रही है लुगाई, इसने तो मैं बताऊंगी। ये करा तो बताइए। मेरा तो जी कोन लागता इस घर में, के करूं? ना, के बोलण लाग रही थी इब लग? कोई तो राम का नाम लिया कर सवेरे पहला, ये देख, मेरा जिकड़ा छेड़ के बैठ रहे हैं। बेटा, हमने के कही है? और के कहूँ थी मेरे घर क्यां खातर? किम्मे कोनी कही बेटा मन्ने तो। कह भी नहीं देगी, या जबान है ना, या काढ ल्याऊंगी। ये तेरी सासू है। इस घर में रोटी, चुप, इस घर में रोटी खाणी है ना, आरामदारी तो खा ले, कूण में पड़ के, और दोनों सुन लियो, ना तो घर ते बाहर पाओगे दोनों के दोनों। ठीक सै बेटी, देख, जो तू काम कहे, वो काम करके देऊँ मैं तन्ने। तू काम है तो कोन करदी। इतनी क्यों बोलण लाग रही माँ का आगे? फालतू ना बोले, मैं बात करण लाग रही हूँ ने। मैं फालतू बोलूँ हूँ, शर्म कोनी आंदी तन्ने? चुप। तू सबने चुप रखेगी के? नू तो देख ले, माँ बाप बराबर हम तेरे हैं, अर यो आदमी सै तेरा, नू बेइज्जती करेगी के म्हारी? के कर दिया हमने, नू तो बता एक बारी। मेरी किन्ने कोन लागदी तू? अरे लागदी क्यों कोनी? माँ बरगी है तेरी। समझाए कोनी किमे? किमे ज्यादा नहीं बोलण लाग रहे? अरे तेरे धर दूंगा मैं किते। तू हाथ लगा के देख ले, यो बहम है ना, यो काढ दिए। के करेगी तू? हाँ? मैं तो कर इसा दूंगी, बोया भी कोन जामेगा। दीपक, मान जा बेटा, घर ना उजाड़े, कोई बात कोनी। मन्ने काम में तो जितनी भोली बन के दिखावे ना, उतनी है कोनी। बावली बात ना करे, ये तो अपनी लिमिट क्रॉस ना करे, न्यू ना सोचिए, इसका मार दूंगा रे, भीतर जाके रोवेगी। आए बहू, शर्म नहीं आई तन्ने थोड़ी बहुत? मन्ने तो कोनी आंदी, थारे तो झंडे लहरावे ना शर्म के। रहन दो, ना बोलो, लुगाइयां की बात सै, थम क्यां तै बीच में आओ हो? तो समझा ना, ये जमा रांडिया बन रहा। बेटी, कोनी बोलेंगे। इसने जड़ में बिठाए रखेगी। 16 साल की है तू। ठीक सै। कर ले शर्म है, किमे कोन सिखा के भेजी के? दीपक मान जा, बस इब चुप हो जा। चुप हो जा भाई, हम बेटा कुछ कोनी कहंदे, तू जा अपना काम कर ले, ठीक सै। ठीक सै। पोछा मार दिए जाके। मारूँ हूँ। किमे जरूरत कोनी मार। मारूँ हूँ कोनी, चल। अब निकल ले तू भी बाहर। इसका मैं इलाज करूंगा, के बन रही है या? बेटा, ऐसा काम ना कर दिए, चुपचाप रहण में भलाई सै। ये डाल की है ना, सारा जेल करवा देगी, मुश्किल हो जाएगी। तो बाबू मुश्किल। के बात होगी? बात तो भाई, पानी सर तै ऊपर जा लिया है। तो किमे बात होगी, बताओ भी ये। के बताऊं बेटा, नू बता दे ने, ये थप्पड़ मारा दीपक है, बोड़िया ने। थप्पड़ मारा? उसकी इतनी हिम्मत है? रे, तू नामर्द है जो उसका थप्पड़ खा लिया। भाई, मन्ने रोक दिया दीपक, खामखा मरासा हो जाएगा। और जिस लुगाई ने रे अपने धणी के थप्पड़ मार दिया, वा भाई बेरा ना के कर सके है। मैं तो कहूँ था उसका इलाज करने की, फिर बाबू ने बोला कि मैं कोनी भाई, सब ने जेल करवा देगी। हो रही है जेल, कह दें कि मैं खा पी के मर गई। अरे तन्ने भी रिश्ता करने में इतनी जल्दी करी, 15 दिन में ब्याह भी कढ़वा लिया। अरे बाबू, मैं गया था, गरीब घर की छोरी है, और उनके घर के नू बोले, म्हारी छोरी तो गऊ है, किमे न किते न किते तो पाक जामी उसका। अरे कम से कम खानदान का तो बेरा पाड़ना था किसे आदमी से। बाबू, इसमें खानदान के करेगा? आप ही खेती करा, खेती में अकड़ बीज कोन जाम जाया करे। तो ये तो अपना आ गया भाई अकड़ बीज। जब पैदा हो जांदा फिर? अरे अच्छा। हाँ बेटी। आज है ना, इन सारां ने मेरे पै हाथ ठाया माँ। अच्छा। हाँ, सारा कुणबा लाग गया मेरा मारण। ठीक सही, केस डाल ले उनके ऊपर दहेज को। सही है माँ, जद इनकी अक्ल ठिकाणा होगी। हाँ, इब आए, डटो। ठीक है माँ। ठीक। भाई, कर्जा तो सारा क्लियर हो गया भाई, भर दिया लोन? भर दिया लोन लान तो भाई, लेकिन इब तो न्यू सोचूं 10 लाख रुपये बच रहे हैं, के काम धंधा करां? एक जी करे है पहला काम कर ल्यां, नॉलेज है, फेर न्यू सोचां यार कदे फेर लॉस लाग जा, दूसरा किमे कर ल्यां, समझ में नहीं आ रही बात। भाई कुलदीप, इसा है, बड़े बुड्ढे की बात मान लो, जो अपना पहला बिजनेस है ना, अब वो बिजनेस छेड़ांगे, अब ना सारा रास्ता का बेरा है। यार। और फिर ये बात यार, जो अपने पहले ग्राहक सैं ना, वो कित जाएंगे? फिर तो मार्केट अच्छी बढ़ रही है। आओ। कौन है? खाट घाल लियो। अच्छा। बैठ तू। बैठ जा ताई। भाई, बैठण जोगे तो कती ए कोनी रहे हम तो। के बात होगी ताऊ? बेटा, दीपक की बहू ने दहेज का केस लगवा दिया। दहेज का केस लगवा दिया? हाँ। तो मांग्या था के तुमने? ना बेटा, किम्मे कोनी मांग्या। हम तो उसके आगे आगे काम करया करते, अर जे ना करते ना, तो म्हारे मार भी दिया करती वा तो। फिर न्यू किस तरह लवा दिया उन्होंने केस? कुलदीप, जब दहेज मांगा के केस लगवावै, इसके ऊपर हाथ ठाया है, हाथ ठाणे के बाद चित भी उसकी और पट भी उसका। न्यू बोली, मैं दहेज का केस करूंगी, उसके माँ बाप को बुला के दहेज का केस करूंगी। तो ताई, म्हारे घर में के कोई थानेदार है जो तू आड़े बताण आई? अरे फिर उससे पहले भी रोळा आया होगा, उस दिन ना बताई, आज वो बताण आ गए थामे। माँ, डट जा पर। भाई। तेरे तक ही ना कहीं बोलने की। सही कहा है, ये बेशरम आदमी है, सदा मतलब डट जा पर अक्षय भाई, डट जा एक बार, डट जा एक बार, अगले घर ना रहे हैं, ये बात ना करया करें। घर का भी नहीं कहा था इनका। अपनी बातां तो सदा न्यूए दबाते आए हैं। अरे सिर में दर्द ना कर, मान जा तू। और खास करके इसका घणा रहम आवै सै। बेटा। डट जाई माँ। बुरा टाइम में देख, अपने काम आया करे। काम क्यों नहीं आया करे? बुरा टाइम म्हारे में कोनी आया ताई कदे। घर ती भी जा म्हारा। बेटा। अरे तो डट जा एक बार अक्षय भाई भी। घर ना रहे, बुद्धि मारे तो थम ना, अब थारी गल। अरे डट जाओगे थम, ये कर लो क्या तो बात फिर? ठीक है भाई। एक अड़न तो बोल, एक अड़न तो बोल रहा है। चुप हो जाओ। पंचायत घर बना दिया। पागल सूं मैं। आपां सारे बुरे लागां भाई। रुक जाओ भाई, कुलदीप है, समझदार है, समझा देगा अब। हाँ, तो बताइए, हम क्या कर सकां, न्यू बता, म्हारे लायक के सेवा। बेटा, मैंने थारे के लिए बहुत गलत करया, मानूं मैं सारी बात, लेकिन बेटा, ये कौन हमारा आगे पीछे, न्यू बता। अरे तम रहे ताऊ, रो क्यों तू, बात तो बता, के कर सकां? हाँ। थाने में तो फोन आ नहीं करे, ला थाने में आ जाओ। थाना के है? रुपये चाहिए ही थमने। भाई, बाबू का शर्मांदा का मुंह तो कोनी पाटदा, मैं बताऊंगा। यो राजीनामा करण खातर 15 लाख रुपया की डिमांड करी है। बोला, राजीनामा कर लेंगे, तलाक करवा देंगे और 15 लाख रुपये चाहिए। बेटा, 5 एक लाख रुपये तो म्हारे धोरे पड़े हैं, 10 एक लाख का जुगाड़ हो जाए ना, तो भाई सुलझेड़ा हो जाएगा। कोई ना, तो करांगे उनकी जुगाड़, जब यह बात सै तो। भाई, देख, थोड़ी देर पहले के जिक्रा चल रहा था, आपां अपना ढूंढ बेच के आए हां, अपना पे के जुगाड़ है, जो उनका जुगाड़ करने साथ चाले तू? बेटा, थारे धोरे बहुत आस लेके आए हम, इब की बार और मदद कर दो बस। ये सारे भीतर जाएंगे भाई, सारा काम थुकेगा। फिर क्या हो गया तो? भाई। रोटी भीतर भी मिले हैं, भूखे कोन मरें ये। भाई, मेरे ते गलती हुई है, मैं मान लूं। कोई बात कोनी बेटा, कुलदीप समझदार है, सारा मैं घरे घालेगा, समझदारी की बात करेगा, माड़ा मन ना करे। बाबू, तै भी इनकी बात में आ गया। भाई, यार, किसी बात करे अक्षय यार, भाई सैं आपस में, बता कित जा, भाई भाई तो बात सके के। ठीक सै, मान गया, हम दुश्मन थे के? हम दुश्मन थे के? आप ही तो दुश्मन है, हाँ, और आज भी दुश्मन है लागां, हाँ। थारा के हो गया? घरां बैठे। बूझण कोनी आया ये मेरे। बेटा, मानां हां, हमने बहुत बड़ी गलती करी है। ताई, फिर आज तो पहले गलती का एहसास क्यों ना होया? आज खुद पे बात आके पड़ गई, तो गलती मानो हो। डट जाएगी के? और वो भी खुद चाल के ना आए। माँ। क्यों? माँ ने क्यों धमकाओ? या बोल, तू गैल लाग ले है। बावळे हो गए के? ना, मन्ने कोनी दिखता। भाई, हम चुप थे ना। और बोलेगी। जब नाश हो रहा है। बेटा प्रिया, संस्कारी परिवार बैठा है, रुक जा, ज्यादा ना बोलना, हम बात करां हां, बड़े बैठे हैं, कुलदीप बोल देगा सही। बाबू, और है संस्कार। और ताई, हाथ जोड़ूं तेरे आगे, जिस तरह आई है ना, न्यूए चली जा बस। तै पिटण ना लिए मेरे पे। रे खुए कलर में बिठा दिए ना हमें। माँ, इन बातां नै तो रहण दे, घर नै आ रहे, अगले नू भी देख लिया, जात ना लिया किसे की। अर इसे हैं उसे तम हो जाओ, फिर के फर्क रहेगा थारे में इनमें? तो घर नै तो थम भी गए थे। फिर के बात होगी, तो बराबर करोगे सारा सौदा, अक इन जिसे होगे? ठीक सै भाई, मुसीबत आ रही इन पे, पर इतना दयावान ना बणे, फायदा उठावेंगे लोग, जिस तरह इन्नै ठाया सदा। बेटा, बाद में दे देंगे थारे, पाई पाई का हिसाब दे देंगे। पहले तो दे दो पहले ताई। अरे तू कोन मानै के? छोरा, चुप हो जाइए, आज म्हारा बोलण का हक सै अर बोलांगे। बाबू, चल। बता दी है। रहने दे, पहले बहुत घणे जा रहे हैं, पहले दिवा देना है। तू डट जा, मैं एक बार। भाई, ताऊ, गलती हो गई, डट जा एक बार। ताऊ, हाथ ना जोड़ै। बाबू। हाथ ना जोड़ै, बड़ा भाई, भाई, हाथ ना जोड़ै। बाबू, कोई बात नहीं। हाँ। तो 10 लाख रुपये दे दे। भाई, सोच ले एक बार और। कुलदीप, सोच ले। मान जा, नुगरा माणस पछतावेगा। सदा आंख बदल जाया करे, या आंख बदलेंगे फिर दोबारा। हाँ, ये नुगरे हैं तो आपके कती। क्या हो जाएगा माँ? ना क्यों? देंगे तो। गाम राम मर गया, और किते नहीं जा सकते। हमें पावां हां इसनै। माँ, हाथ जोड़ूं, डट जा। काम धंधे टाल कर देंगे, खेती कर लेंगे अपनी। हाँ, भूखे मर जावां। कोनी मरां भूखे, ऊपर वाला नै देणा है, इनका हाथ में कोनी। ठीक सै। जरूरत कोनी। भूखे मर जाओ। बता दी। बेटा कुलदीप, 300 गज का मकान बेच के आए, अर यो 100 गज का मकान लिया है, इस तै लिकाड़ेगा के हमनै? बाबू, कोनी लिकड़ां, कमा लेंगे, खेती कर लेंगे, खा लेंगे, कोनी मरां। ये भीतर चले गए ना, तो सोचो एक परिवार खत्म हो जाएगा, सारा गाम थूकेगा, नू कह देख, इन भाई कोन बचाएगा, क्यों बट्टा लुआओ खामखा? बेटा समझा भाई, मेरी तो मानै कोनी। क्या समझाऊं, जब इतनी बड़ी ठोकर लगी तो ये समझ ना आई। समझ लिया बाबू, मन्नै ना बेरा, मन्नै भी तलाक चाहिए। यो सिर्फ कुणबे आळां का है और किसे का कोनी। चल बाबू। और मैं भी लिकड़ के जांगी मेरी बहू की गैल। रुक जा बेटा, संस्कारी बहू है तू, किस तरह जागी? मैं भी तेरा धर्म का बाप हूँ। ना तुम अपनी ये चलाई राखियो, हम तो ये जाएंगे ही। किसकै जागी? सै किते ठोड़ जाएंगी? जाण आली, माम्या तो फोन करा था तो 2 मिनट में। डट जा भाई एक बार। रुक जा भाई। अरे डट जा एक बार यार भाई। जब अगले जाण लाग रहे तो। पैसे देवांगे, नू डाटां। पैसे देवांगे। कोनी उरे पैसे। बैठ भाई, नाराज हो, कोन जाण दे, बैठ भाई, बैठ, बैठ बेटा। जाण दे, जाण दे, ना जा सै तो, मत ना रखो, बाद में पछताओगे। माँ, मन्नै घणी देर होगी है, फायदा ना ठाओ ज्यादा। क्यों? मिल लाग रहा है। मिल कोनी, बस चुप रह तू, बता दी मन्नै तरतीब, तो बोले। म्हारै करड़ी ठोकर लाग ली, समझ ल्यो। अरे रहण दे, आज तो तू हाथ जोड़ै, अर काल नै ठोसे दिखावैगा, हमनै बेरा है। बाबू। अर फिर वो ढूंढ रहे हैं, बेच दियो ना, हमनै भी तो बेचा था। भाभी। किसा का हाथ कोन पसारे नू। हो जाओ चुप ही। बेटा आराम तै। तुम तो पड़ोसियां तै भूंडे हो गए रे। देख, सारे पड़ोसी बात सुणन लागे चौगरदे दोनों। इसा काम तो पड़ोसी भी ना करे, जब तुम करण लाग रहे हो। तुम ही ना मान रहे। तो म्हारै धोरै नोट सैं के? तो जिसा काम इनने करया था ना अपने किल्ले, उसा तो दुश्मन भी ना करे। फिर तू ही डट जाएगी के? हैं? तमने घर में मिलेगा जो किमे चाहिए है, रोटी पाणी सब किमे मैं लेके दूंगा, भूखे कोन मरो तुम। चल बाबू, और किते तै ले लेंगे। रुक जाओ भाई, रुक जाओ भाई, रुक जाओ, रुक जाओ। भाई का दिल कोन तोड़न द्यां, बेटा जाम रखे शेर बरगे तो थारी भी घरे घाल लेंगे, रुक जाओ। मेहनत करी है और मेहनत की गैल रुपया जोड़या है, इनकी खातर हमने। माँ, नू कोनी। बस। स्याणी बात सुन। डट जा एक मिनट। भीतर बा धरी है पिस्टल, गोली मार दे इनके सारे चारों कड़े। क्यों? ना मार दे। पत्ते खावैं थे। ना मार दे। तेरी बात खत्म ना हो माँ। बाबू, ले दे रुपये ताऊ नै। देख ले बेटा, 10 लाख रुपये बच रहे हैं, अपने ठंडे दिमाग तै सोच ले। सोच राखी बाबू, दे दे, कोई दिक्कत नहीं, देखी जाएगी, बनेगी वो। बेटा, हम थारा यो एहसान कदे नहीं भूलांगे। कोई बात कोनी ताई, के एहसान होता, अपने आदमी अपना पे एहसान ना होया करे। एक तरियां तो थमने मरता हुआ तो जिवाया है। अपने काम आया करे ताई, दूसरा कोई ना आवे, कोई बात कोनी। जो किस्मत में होगा, वो होगा। बाबू, ले आइए रुपये। चल माँ, चल। चल ना बेटा, तू जल्दी चल। चल तो। मैं आया था 2 घंटे में। माँ, शांति आ लो।